घाम घणो पड़ियो। अठे लाइट बंद कोनी करे, एक तो टाबरिया। अरे हगी जी, अठी आओ, अठी आओ। हाँ सा। ओ लो, बोलो तो सा। गेणो पकड़ो। गेणो? लो सा। लो सा। चॉकलेट कम कोनी लाया थोड़ी? 50 रुपया री थैली आवे पूरी। हाँ, देखो, नीचे थाली भरी है हगी जी। हाँ सा, नथ है, बाला जोड़ी है, रखड़ी सेट है, बाजूबंद दी दे। हगी जी, ओ ई जमीन बेचन लेन आया। तो मैं कई करूं? हमें तो यहाँ पर आए हगी जी, हाथ जोड़ी। नहीं सा, बाजूबंद लेन आओ पहली। हगी जी, थे कहते कहते 2 बरस हुई तो गेणो भेळो करियो, मारी छोरी ने मोटी मोटी मूंछां ही आगी। तो मूंछां के मारी छोरी हिंडो मारणी? हगी जी, हाथ जोड़ी, हमें छोरी मेल दो, मारे बाजू नहीं है। छोरी कोनी भेजूं जिते बाजूबंद नहीं आवे। हमें कई करनो रह्यो हगी जी, बाजू जोड़ी मांग ली, हमें आड़ी में काम कुण निकाले? काका, होच नी करनो। होच नी करूं तो कई करूं? आ रकम लायक है, बठे चालां श्री कृष्णा ज्वेलर्स माथे, बठे बाजू बण बणाए मिले है। हैं? सरकारी वेबसाइट माथे हॉलमार्क होयोड़ा, बठे चालां, हाथों हाल, हाल, हाल। काढे। हाल, हाल, नहीं तो भूंडो लागी के जान कंवारी ले। हाल, हगी जी गेणो पकड़ो थोरे। तू चाल, तू चाल।